तू की कहे ले चाहे छो बोलबो ने। अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। नहीं कहिए के माता जी हम कहत बेटा नहीं छियो माँ। अरे भरल सभा में हाँ आ यहाँ के सात पट्टी कपड़ा बांध दे। केकरा है हमरा है ना हमरा। हाँ बुढ़ा बेस पाक गेल केस सूख गेल भेटुआ के दूध। हाँ बोलो ने। आ सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध दे। हाँ अहाँ के बेटा हेतै अहाँ के जो सुपत के दूध पीने हेतै। अरे भरल सभा में जोगी के मुंह में बत्तीसो सुआ दूध जेतै तब तो विश्वास करबा। हाँ दुल्हन तब मान जेबा। ठीक छै बैसू। ठीके छै बैसै छियै। हाँ बेचारी। भरल सभा में जोगी हाँ माजी के सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध दिलियै। हाँ सात पट्टी अहाँ के मुंह में बांध देबै। अहाँ जो ये माँ के गर्भ से दूध पीने हेबै अरे भरल सभा में यहाँ के मुंह में बत्तीसो सुआ दूध जेतै तब तो रहे परत नहीं जेतै तो यहाँ के सामान सहित रास्ता धरा देबै। अगर ई बात नहीं हेतै एकर दंड लागत यहाँ के। दंड दै के लिए हम तैयार छी जोगी जी। ठीके छै। और आइए आप पुरस्कार को चलेंगे भगवान के दरबार में शानदार आप शिवम एवं सौरभ कुमार इनके तरफ से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी के मनोकामना को भगवान पूर्ण करे, दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। भगवान लीलाधारी मालिक ठाकुर जी 12 से आधा रहलियो। आज वे हो। ओ धारा ए हो याद माँ जी, जोगी के जाल दियो माँ जी। हमरे बेटा छियै दुल्हिन। नहीं माँ जी। नहीं दुल्हिन, हमरे बेटा छियै। बात के मान जा, हमरे बेटा छियै। ए हे बारा बारा जनमा ये सासू माँ। ए तोरे दुआरे सिखस। ए सासू ले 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 ए और अब माँ बेटा के मिलन भेले, सती वाला बियाही नारी के मिलन भेले, और जल्दी समय निकाल के अपने सब लिए भगवान के दरबार में बड़ा जतन से लिए, अपना अनमोल समय निकाल के लिए। ऐ समय के व्यर्थ नहीं जाना चाहिए। आए लेल सब आदमी एक बेर भगवान के नाम पर सब आदमी दोनों हाथ उठा के आ ताली बजा के भगवान के भजन क्या लियो। यहो सबके गुणगान होते, यहो सबके नाम होते। अब श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। अही में देखियो एक आदमी रे कल के काम मैंने सकबो आ खाए मैंने हटबो, बड़ा खाए आ काम करे कहे तक हमरा सब की नहीं हेतौ, आ खाए में सबसे आगे रहो। ऐ सब छोड़ियो, हमरा सबके नाम पर, भगवान के नाम पर जे आदमी नहीं गेलिए नहीं बजलिए ताली उ सब पहले बजाबियो। अब उ सब आदमी मिलिए के बजाबियो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय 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 जय राम, श्री राम जय राम। अब एगो बात याद रखियो, कहल गेले कि कर्म प्रधान, कर्म ही सबसे बड़ा होइए। नेक कर्म करे छै त नेक फल मिलैए, आ जे कुकर्म करे छै ओकरा कुकर्म फल मिलै छै। अब सब आदमी जाने हेबै, सब आदमी रामायण के बारे में हम बहुत बहुत पुरान छै, सब आदमी जानलिए है ऐ सब ग्रंथ के बारे में। राम जी भगवान जी है त नेक कर्म केलकै तब जाके भगवान भेलै। कृष्ण जी भगवान बन के एलै त एतै भगवान बनलै ने, अही दुनिया अही देश में। राम जी पुरुष में सबसे उत्तम काम केलकै त पुरुषोत्तम कहलै, आ कृष्ण जी नेक कर्म कए के नेक धर्म केलकै त भगवान कहलै। त एहि लए सबसे कहै छी कि जे नेक कर्म करतै त ओकरा नेक फल मिलतै, आ जे कुकर्म करतै ओकरा कुकर्म फल मिलतै। और आबू एहि लेल सब आदमी अच्छा कर्म करियो, अच्छा विचार राखियो तो सबके उद्धार हेतै। कि जिस देश में राम ने जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए। जिस देश में राम ने जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए। अरे दुनिया में है ना। दोनों हाथ उठा के, दोनों हाथ उठाबियो सब आदमी, बोलो जय श्री राम, जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम। जिस देश में कृष्ण जन्म लिए, उस देश में जन्म आप लिए। कहल गेलै कि भजन करियो भगवान के ते सब चीज के समय नहीं छै। अब कोनो लड़का लड़की के शादी हेतै तऽ उम्र से हेतै, तऽ भजन उम्रे से होइ छै। अब हम बूढ़ भए जेबै तबे भगवान के भजन करबै, जवानी में नहीं भए सकैए। आबू बूढ़ में तऽ राम नहीं कहाबै छै, अलगे चीज के हाथ जाइ छै। आबू सब आदमी मिलके सीताराम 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 कहिए। जाहि विधि राखे राम तही विधि रहिए। जाहि विधि राखे राम तही विधि रहिए। मुख में है राम राम सब कोई कहिए। मुख में है राम राम सब कोई कहिए। जाहि विधि राखे राम तही विधि रहिए। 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 जाहि विधि राखे राम तही। भगवान जे विधि राखत ने वएह विधि रहे पड़त। अपना सब केतनो कोशिश करबै तऽ भगवान जे चाहते वएह न हेतै। अपना आरके लाख चाहे के बावजूद भी नहीं हेतै। एहि लेल कहल गेलै कि विधना लिखल मेटल नहीं जाइए, अपन लिखल दोनों हाथ से मेटल जाइए। आबू भगवान के दरबार में ई यज्ञ जे छै समय समापन होलैये। जगकर्ता महोदय से गुजारिश छै कि अपने आगू के पूजा कार्यक्रम के बढ़ाबियो। हे गे मैयो हमरा बाबा के राज में पता पीछा के खेलिए। माये हमरा बाबा के राज में पता पीछा के खेलिए। ए सासू सासू बारह बारह के जान दिल नगर में चलिए। सासू बारह बारह के जान हमरा चलिए। शंकरो मिश्रो साहेब जे नौजागर छोड़ के दुल्हन के चल गेल रहे। एक बात याद रखबै, ककरो से जे कोनो तरह के बात बतावन होइए ने तो ओकरा अंदर भावना जागि जाइ छै। भावना तना दुनिया के भावना जागि गेलै कि स्वामी हमरा ससुराल के लेलकै आ पलंग पर सुतले छोड़ के चलि गेलै, एकर बदला हम अवश्य लेबै। मैया मायगे भरल जवानी में सब छै गेलै गे मैया। हे देखली है कि बेटी के कोई my मोहे दे छै? My के कहै छै कि my, बेमनमा पिया से हम बोलना नहीं खातिर बोरनी मांगे छियो। जो ई बोरनी जादवी ने एकर कमाल से तमाम सेना कमाई करे। क्या घोड़िया है कि कोई ज्ञान है, पैदल सेना है कि पैदल फौज है। मैं एक बीबी बीबी के साथ हमारा एक और जात पे बेटी के कहे छै के बेटी सब चीज ला ले, लेकिन मोहनी नहीं मिलतो। आइए हम हैं भगवान के दरबार में। सोनम कुमारी के तरफ से बड़े सरदार से बड़े उदार के साथ शानदार 1 रुपए का पुरस्कार है। दानी के भगवान।